किशोरान् मां कन्दर्पमोहनान् मां अक्ताङ्गीकान् मां शरगान् मां निरगान् मां गीतरागान् मां मृगावर्षिणीन् मां उग्रान् मां अनुग्रहरूपान् मां सबरान् मां षड्भुजान्मां अक्षमालिनेर्मां कमलधारिणेर्मां शूलिनेर्मां शङ्किनेर्मां गदिनेर्मां यमरुगधारिणेर्मां मुनयेर्मां मोनिनेर्मां श्रीविरूपार्मां स्वरूपार्मां सहस्रशीर्षेर्मां सहस्राक्षार्मां सहस्रबाहुवेर्मां सहस्रायुधार्मां सहस्रधार्मां सहस्रार्चार्मां पद्मान्तार्मां पद्मपादार्मां पद्मनाभार्मां पद्ममालिनेर्मां पद्मकल्पारुणाक्षार्मां अग्निकिङ्करामोक्षसेर्मां ज्ञानिनेर्मां ज्ञानगम्यार्मां ज्ञानविज्ञानमूर्तेर्मां ज्ञानिनेर्मां ज्ञाननिष्ठार्मां ज्ञानसविस्तमूर्तेर्मां आत्मनिर्माण अंतरात्मनिर्माण परमात्मनिर्माण श्री दत्तात्रेय स्वामी निर्माण अष्टोत्तर शतनाम अष्टोत्तर संपूर्णम